दोनों बैलून साला धुक धुक करे, धुक धुक करे। हमर दोनों बावल ऊपर वाला भुक भुक करे, भुक भुक करे। जाने का बलमुआ के भइल बाटे मोती, लागता जवनिया के कोई दी छाती। ए हो जाने का बलमुआ के भइल बाटे मोती, लागता जवनिया के कोई दी छाती। नहीं करेला आराम जब करे लागे काम, लगातार करे कब कब रुक रुक करे, रुक रुक करे। हमर दोनों बैलून साला धुक धुक करे, धुक धुक करे। दोनों बावल ऊपर वाला भुक भुक करे, भुक भुक करे। ओकरे हर चीज बाकी रखे न संभार के, गोलू बिशुनपुरी छोड़े दर्द कबार के। माई के ओकरे हर चीज बाकी रखे न संभार के, गोलू बिशुनपुरी छोड़े दर्द कबार के। एक पानी कम जोर सोना करे जो, लोड सह नहीं पाई दे फुक फुक करे, फुक फुक करे। हमर दोनों बैलून साला धुक धुक करे, धुक करे। हमर दोनों बावल ऊपर वाला भुक भुक करे, भुक भुक करे। मोबाइल नंबर डायल करें 93 10 62 94 34।